নমো সূর্যায় শান্তায় সর্বরোগনিবারিণে আয়ুরারোগ্যমৈশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। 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 নমো সূর্যায় শান্তায়
सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। नमो सूर्याय शान्ताय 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 सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। नमो सूर्याय शान्ताय
सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते। नमो सूर्याय शान्ताय सर्वरोगनिवारिणे आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देव जगत्पते।